हरेक नेतातय् नामय् मदये धुंकूपिं नेतात करोडौं बजेट वइच्वंगु दु। महानगरपालिकां जक 27 करोड वःगु दु। इमित इनाबीत जक। 27 करोड थन दुपिं फुक्क पुष्पलाल, गणेशमान, बीपी कोइराला, महेन्द्र नारायण निधि तक नं थन ध्यबा कयाच्वंगु दु। महेन्द्र नारायण निधि तक नं थन करोडौं ध्यबा कयाच्वंगु दु। व ध्यबा महानगरपालिका नेपाल सरकारं ब्यूगु ध्यबा। इमिगु कार्यालय थन काठमाडौं महानगरपालिका कार्यक्षेत्र जूगुलिं 27 करोड ध्यबा ला इमिसं कयाच्वंगु दु। इमिसं कायेगु धाःसा झीसं कर्ण दाइयात छम्ह राष्ट्रिय नेताया रूपय् यंकाः अज्याःगु स्मृति प्रतिष्ठान दय्काः झीसं छाय् राज्यं ध्यबा मकायेगु खः? उइत दी मखु धाइपिं सुं दु ला? सुं नं दइ। सायद एमाले, कांग्रेस, माओवादी धाः सुनानं कर्ण दाइ नाप विरोध याइपिं मदु। मेपिन्सं कयाः गुम्हय्सिनं स्वंगू प्यंगू कोष दय्काः छगू हे छम्ह नेताया नापय् स्वंगू प्यंगू देशय् करोडौं ध्यबा कयाच्वंगु दु। आः नं स्वल धाःसा ज्या सुनानं यानाच्वंगु मदु, ध्यबा काल, इमिसं थःथःगु कथं राजनीतिक गतिविधि जक यानाच्वंगु बाहेक छुं यानाच्वंगु मदु धाःसा कर्ण दाइया नामं चाहे भाषा ख्यः धाः, चाहे मानव अधिकार क्षेत्र धाः, या त जातीय आन्दोलन धाः, या त राजनीतिक आन्दोलन धाः, हरेक क्षेत्रय् योगदान दुम्हय्सिगु नामय् वय्कःया नामय् छगू स्मृति प्रतिष्ठान दय्काः राज्यपाखें नं ध्यबा काः करोडौं ध्यबा आः नं माल धाःसा विवरण बी, 27 करोड ला थन जक वःगु दु धाःसा 27 करोड कयाच्वंपिन्सं ज्या यानाच्वंगु जक मदु। व छिकपिन्सं नं वाःचाय्कादिसँ, महानगरपालिकाय् दुपिं नेतातय्सं, फुक्क पार्टी नेतातय्सं ध्यबा कयाच्वंगु दु। कर्ण दाइया नामं छगू स्मृति प्रतिष्ठान दय्काः राज्य महानगरपालिका जक झीगु मखु, केन्द्रय् नं, केन्द्र नं झीगु हे खः। अन व्यक्तिगत रूपं, राजनीतिक रूपं नं जिं पहल याये। अथे तुषार दाइपिं नं दु, राजनीतिक रूपं वय्कलं पहल यात धाःसा, छगू समझ यात धाःसा, व ध्यबा नं झीसं हये फइ। कर्ण दाइनं गुगु सपना खंगु खः, वय्कलं फक्व ला यानाः धुंकल धाःसा, मेगु बाकी ज्या वय्कः म्हगस प्वंकेगु लागि नं, झी फुक्कसिगु म्हगस नं प्वंकेगु लागि यानावने फत धाःसा बांलाइ धइगु ताय्काः जिं हानं छकः कर्ण दाइप्रति यक्व बिचाः यासें। आः मेगु खँ मंकाः खलःया नां वइबलय् नाप नाप मंकाः खलःया स्वामित्वय् जूगु विभिन्न जग्गाया पट्टा दु, विभिन्न धिबाया पट्टा दु। थ्व छु खः ले अथवा छाय् गन थ्यनी ले धइगु पनि नं पासापिनिगु चिन्तन जूसा, जि छिकपिं हनेबहःपिं, दक्व भिंचितापिनि न्ह्यःने छु धयाच्वना धाःसा, नेपाल भाषा मंकाः खलःया जग्गा दु। 1 रोपनी 12 आना जग्गा बिज्याःसलय् थ्व जग्गा दु। थ्व जग्गा छगू इलय् झीसं त्यःछिं त्यः फ्वनाः अथवा अन चाहिँ छगू दबू छेँ दय्केगु धइगु खँ झीसं अन परिकल्पना यानाच्वनागु खः। आः स्थिति थन छु वइच्वंगु दु धाःसा, आः पदम दाइ मदये धुंकाः व जग्गाय् छुं कथंया दबू छेँ दनेगु स्वयाः नं अन चाहिँ पद्मरत्न तुलाधरया लुमन्ति छेँ स्मृति भवन दनाः अन नेपाल भाषाया छगू अध्ययन केन्द्र कथं विकसित याये फुसा बांलाइ। अले निरन्तर रूपं न्ह्याबलें नं झी नुगलय् दुने पद्मरत्न ल्यनाच्वनी, पद्मरत्न अभियान यानाच्वनी धइगु खँ नं थन चर्चा वइच्वंगु दु नि। उकिं अन उ जग्गाय् पद्मरत्न तुलाधरया स्मृति भवन दय्काः व थाय्‌यात नेपाल भाषाया भाषा जुल, साहित्य जुल, लिपि जुल, संस्कृति जुल, जाति जुल आदि इत्यादिया छगू केन्द्र कथं विकसित यायेगु उपाय यानाः झीसं व जग्गायात नं छ्यले फइ धइगु मान्यता झीसं थन कयाच्वनागु दु। नेपाल संवत् 1112 निसें गुगु निक्वःगु अधिवेशन जुल। व अधिवेशनया लिपा व अन छगू न्हूकथंया ज्याझ्वः समिति नीस्वनेगु ज्या जुल। उगु ज्याझ्वः समिति निरन्तर रूपं ज्याझ्वःत न्ह्याका वइच्वंगु जुल। 1112 न्ह्याःगु व अधिवेशन खः। व अधिवेशनं खय्‌त ला स्वदँया निंतिं थ्व न्हूगु कार्य समिति नीस्वंगु खः, तर व कार्य समिति थौं तक नं दुथाय् जुइ मफइच्वंगु छगू विडम्बना। व मंकाः खलः धकाः धइगु हे पद्मरत्नया नेतृत्वं जुयाच्वंगु खः। उकिं थज्याःगु संस्थायात जिं स्वयेबलय् आः आधिकारिक रूपं, कानुनी रूपं थ्वयात गुगु किसिमं न्ह्याका यंकेमाः खः, झी फुक्कं जानाः वयात चाहिँ सुं नं मनू च्वनेमाः धकाः धइगु मदु। संस्था व्यक्ति परिवर्तन जुयावनी, तर संस्थाया फिलोसफी ल्यनाच्वंच्वनी। व फिलोसफी न्ह्याकाः वनाच्वंच्वनेमाली। देशय् थज्याःगु परिवर्तन हःगु संस्थायात थौं नाना थरी धायेगु धकाः धइगु जिं स्वयेबलय् मिले मजू। धायेगुया सट्टा फुक्कं छथाय् च्वनाः मंकाः खलःया मका यंकेगु झीसं चाहिँ न्ह्याके। गुलिपिन्सं जीवनय् न्ह्याक्व मगाः मचाःसां छुं न छुं न्हूगु यानाः क्यनाच्वनी। सुयाके करुणा, धैर्य नाप मेहनतया गुण नं दइ, व हे मनू लोकं ब्वनाच्वनी। थज्याःगु गुण दइपिं मनूत हे जक पद्मरत्न जुयावनी। मेपिनिगु जक द्वंगु खँ ल्हानाः गुलि मनूतय्सं जीवन हे फुकावनी। मेपिनिगु जक द्वंगु खँ ल्हानाः गुलि मनूतय्सं जीवन हे फुकावनी। व हे इलय् थःम्हं थःत भिंकूगु खःसा इमिगु नं थौं नां कयाच्वनी। सकसिगु मुक्ति हे थःगु ताय्कीम्ह हे जक पद्मरत्न जुयावनी। गुलिसिनं बीगु तिबः नस्वाः थें न्ह्याबलें लुमनाच्वनी। गुलिसिनं बीगु तिबः नस्वाः थें न्ह्याबलें लुमनाच्वनी। फिसलय् च्वःगु लखं नं चुइका यनी, फसं नं पुइका वनी। ल्वहंतय् क्यू हे जक जुगं जुग ल्यनाच्वनी। यक्व तःमि, यक्व सःस्यूम्ह छाय् जुइमाः? छम्ह साधारण मनू नं पद्मरत्न जुयावनी, पद्मरत्न जुयावनी, पद्मरत्न जुयावनी। सुभाय्। बानं धयादीगु, जितः व्यक्ति छम्ह धकाः, पद्मरत्न छम्ह व्यक्ति धकाः व्यक्ति पुजा यानागु खःसा जितः स्वीकार्य मदु। पद्मरत्न यदि छगू आन्दोलनकारी खः, छम्ह मानव अधिकार कर्मी खः अथवा जनताया हितया लागि छुं याइम्ह खः धकाः थुइत सम्मान यानागु खःसा जक जितः स्वीकार्य दु धयादीगु खः। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।